सभी दोस्तों को नमस्ते, प्रणाम, जय माता दी। आज हम लोग लेके आए हैं माता रानी का बहुत ही प्यारा सा भजन। और जैसा लगे कमेंट के माध्यम से बताइएगा। अच्छा लगे तो लाइक करिए, अगर चैनल पर नहीं तो सब्सक्राइब करिए। चलिए दोस्तों, सुनते हैं माता रानी का भजन। मंदिर में बंसी बजावे हो मलिया के छोकड़वा, मंदिर में बंसी बजावे हो मलिया के छोकड़वा, गावे बजावे मैया के सुनावे, गावे बजावे मैया के सुनावे, सिनुरा चढ़ाई के मनावे हो मलिया के छोकड़वा, सिनुरा चढ़ा के मनावे हो मलिया के छोकड़वा, मंदिर में बंसी बजावे हो मलिया के छोकड़वा, मंदिर में बंसी बजावे हो मलिया के छोकड़वा, गावे बजावे मैया के सुनावे, गावे बजावे मैया के सुनावे, फूलवा चढ़ाई के मनावे हो मलिया के छोकड़वा, हरवा चढ़ा के मनावे हो मलिया के छोकड़वा, मंदिर में बंसी बजावे हो मलिया के छोकड़वा, मंदिर में बंसी बजावे हो मलिया के छोकड़वा, गावे बजावे मैया के सुनावे, गावे बजावे मैया के सुनावे, छकवा चढ़ा के मनावे हो मलिया के छोकड़वा, जैया चढ़ाई के मनावे हो मलिया के छोकड़वा, मंदिर में बंसी बजावे हो मलिया के छोकड़वा, मंदिर में बंसी बजावे हो मलिया के छोकड़वा, गावे बजावे मैया के सुनावे, गावे बजावे मैया के सुनावे, जैया चढ़ा के मनावे हो मलिया के छोकड़वा, नारियल चढ़ा के मनावे हो मलिया के छोकड़वा, चुनरी चढ़ा के मनावे हो मलिया के छोकड़वा, मंदिर में बंसी बजावे हो मलिया के छोकड़वा, मंदिर में बंसी बजावे हो मलिया के छोकड़वा, मंदिर में बंसी बजावे हो मलिया के छोकड़वा। थैंक्स फॉर वॉचिंग दोस्तों।